अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। मेरा खाइल बा मैया जी के मूर्तिया सो कोचिंग मेरा खाइल बा। नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा, नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा। अरे मैया जी के मूर्तिया सो कोचिंग मेरा खाइल बा, मैया जी के मूर्तिया सो कोचिंग मेरा खाइल बा रे। केहू दिले 1000 हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बसकार हो। ए भैया केहू दिलस 200 केहू दिले 1000 हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बसकार हो। बड़ी भारी सर्दे माँ के मूर्ति भी किनाइल बा, बड़ी भारी सर्दे माँ के मूर्ति भी किनाइल बा। मैया जी के मूर्ति सब कोचिंग में रखाइल बा, सरस्वती मैया के मूर्ति रखाइल बा। उहे हई कापी उहे हई कलम हो, बाहर के आदित्य राज के उन्हीं के अलम हो। हाँ उहे हई कापी उहे हई कलम हो, बाटे मन मोही का उन्हीं के अलम हो। गावे खातिर भक्ति भजन मिठू मासल आइल बा, गावे खातिर भक्ति भजन मिठू मासल आइल बा। मैया जी के मूर्ति सो कोचिंग में रखाइल बा, मैया जी के मूर्ति सो कोचिंग में रखाइल बा। नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा, नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा। अरे मैया जी के मूर्ति सो कोचिंग में रखाइल बा, मैया जी के मूर्ति हमारा कोचिंग में रखाइल बा।